चाला आयो, हे चाला आयो, एम होरमाम, एम होरमाम, अर्जी नलदम, अर्जी नलदम, काकड़ो लाता गे, काकड़ो लाता गे, अम्मे होअर की कालोर, अम्मे होअर की कालोर, होरमार की रोग दुखन, होरमार की रोग तरकुट ननके, तरकुट ननके, ई अम्मेन ती, अम्मेन ती, होरमार की प्रेम चिके। जय सिरासिता, जय काकड़ो लाता, जय डबनी चुआ, जय धर्मेसी, जय एड़पा, जय करम बाबा, जय धर्म पंडो, जय सिरासिता, जय रोहतासगढ़, जय शक्ति खुटा मुड़मा, होरमार गे ई अम्मेन ती आशीर्वाद चिके, एम इन्ना निंग्है आशीर्वाद नेआलदम। जय सरना, जय सिरासिता, जय काकड़ो लाता। कम से कम 500 वाला भी दुख तकलीफ दूर मंजकी रहचा। से ले इन्ना बअनर की चितरंजन धर्म बाबा के साथ में जाएंगे बाकी जिद ननर। हन मिंखा चस्कोपी धर्म आयो। संत महाराज, संत कर नेहा, संत कर नीलम, काने पर जाके जय सिरासिता। जय सिरासिता। हन मिंखा। जय सिरासिता। जय सिरासिता। जय सिरासिता। जय सिरासिता। एकासे बाताल, एकासे नन्ताल, आदमी नानो होले सुख खतरो, प्रेम खतरो, शांति खतरो। जय सिरासिता। जय सिरासिता। तो एन इस पहले में बाचकन कि ख़ोख़ा नू नाम सिरासिता नन्ना पोल्लदत, सिरासिता नन्ना कछनर रई। नम्है दिमाग नू एन्देर कोरचकी के लास्ट नू ननो। तो लास्ट नू नी असन कालो, होरमा काला ओंगोर। अद्द खरन होआ ओंगोर। पच्चो पचगन होआ ओंगोर। पोल्लो इसन मेन नन्ना एको। जय सिरासिता। जय सिरासिता। जय सिरासिता। जय सिरासिता। सिरासिता। संगे संगे, संगे संगे, काकड़ो लाता गही, काकड़ो लाता गही, पुरखर गही, पुरखर गही, भजन, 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 प्रार्थना, प्रार्थना, भजन, भजन, पाड़ार की, पाड़ार की, आशीर्वाद नेआलदम। आशीर्वाद नेआलदम। ख़ेक्खन पोल्ला, हल्का से पोल्ला, इतना रास्ता नू है ना, और ख़न्ने में इंसाफ और आशीर्वाद में सिरा ककड़ो लातन की, और बाकी की है सिरा ककड़ो लातन की एम्है रोग रई, दुख रई, तकलीफ रई, समस्या रई, पीड़ा रई, होरमन तरकुटी ननके। ख़ेक्खन अमके नुका है ना, थोड़ा सा शांत मन से दवा ने आजी, क्या बाबू, दवा कर। जय श्री सीता ककड़ो लाता। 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 अक्कुन ध्यान चिके, है ना, इत्मीनान से, शांति से पूजा ननके। अक्कुन सन उर्मी मंजा केरा, अदिगे बाद ककड़ो लाता, अन्ने धर्म कंडो कालके, अदिगे बाद पूरा यात्रा ननके, अपना अपना टाइम से होरमर उरखके कालके। चाला आयो एमा। लोटा अम्म ले निंग्है हेद्दे बरदम। तीन लोटा अम्म ले निंग्है हेद्दे बरदम। तीन लोटा अम्म ले निंग्है हेद्दे बरदम। शांति। शांति। सब तरकुटी। समस्या। समस्या। दुख सुख नीन दूर ननय। हुरमी बेटी पुरखी ननके बरआ लगे। हुरमी बेटी पुरखी ननके बरआ लगे। एंगा हुरमी दुख सुख ननके सीधी नी। निंगा अक्कुन एंगा दूर मारा चा। आ बजू निंगा ननके बरआ लगे ना यंग चा। एंग्है एड़पा पल्ली ता आलारिन होरमारिन धरआय, होरमारिन एकदम सुख शांति चिआ, होरमारिन सुख शांति चिआ, एकदम सुख शांति चिआ, आयो। एंग्है एड़पा पल्ली ता आलारिन एकदम सुख शांति चिआ। एकदम शांति चिओन बाबा, एन मनोन, मनोन, एंगा भूख रई, एंगा भूख रई, एकदम पूजा ननोन, एंगा भूख रई। एंग्है एड़पा पल्ली नू ख़द्द ख़र्रा। एकदम पूजा ननोन, एकदम ननोन, एकदम पूर्ति मन्ना काना चाही। आयम चाला पूर्ति एकदम मन्ना काना चाही। एड़पा पल्ली नू पूर्ति मन्ना काना चाही। जय चाला। जय चाला। जय चाला। शांति चिके धरमे। शांति चिके धरमे। जय सस्ता। चिन्हन पत्थर और आशीर्वाद चिके। तीन टिपा सिंदरी ले निंग्है हेद्दे बरदम। तीन टिपा सिंदरी ले निंग्है हेद्दे बरदम। चाला आयो। तकलीफ रई, होरमर गे दुख ननके, होरमर गे दूर ननके, तरकुटी ननके। जिया नू काया नू मन नू शांति चिके सिरा सीता ककड़ो लाता। शांति चिके सिरा सीता ककड़ो लाता। दुखन, दुखन, तरकुटी, ककड़ो लाता। तीन काले पूंप ले निंग्है हेद्दे बरदम। तीन काले पूंप ले निंग्है हेद्दे बरदम। खुशी, हँसी खुशी, जिया नू काया नू, जिया नू काया नू, परिवार नू, खुशी चिके चाला आयो एमा। नीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। ककड़ो लाता। सीता सिरजन बिरजन। अर्जुन नाले तरदम। होरमर गही। एन्देरगे ख़ोख़ा मन्दी बेटी। पूजा नू भी हड़बड़ का कुद्दर। 3-4 मिनट के पूजा रई, फल दरा 3 टाइम की। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। नाम प्राकृतिक पूजा रई, एकदम के मलदत। एकदम। एकदम मला? शैतान भी एकदम। नाम प्राकृतिक की पूजा रई, एकदम से ले नमा गे प्राकृतिक की फल चिओ बरी, प्राकृतिक की स्वभाव और गुण नेना रई। जय प्राकृतिक। पूजा ले। शांति। प्राकृतिक ही। स्वभाव। लगदम। फल चिअर की। इन्ना। सत्य गही। प्रेम गही। धर्म गही। बारे नू। एका गे। पुरखा। पूर्वजा। एकासे। प्राकृतिक ही। बारे नू। काला गे। एका गे। आशीर्वाद होआ गे। प्राकृतिक ही। पूजा नना गे बाचा। तीन प्रकार की। फल चिअर की। प्राकृतिक ही। नाम ननर की। प्राकृतिक ही। स्वभाव नेआलदम। गुण नेआ लगदम। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। एम्है। प्राकृतिक ही। हर चिन्हा। पड़सके। पत्तरके और। जिया काया ता। रोग दुखा। कुटी ननके। जय चाला। जय चाला। जय चाला। अक्कुन होरमर ख़न्ने मिंख़ा और अपना अपना शांत मना, है ना? होरमर अपना अपना ख़न्ने मिंख़ा और अपना अपना दुख, अपना अपना तकलीफ, अपना अपना ख़द्दर की दुख तकलीफ, अपना परिवार की जो उद्देश्य लेके बरचकादर, अदिन ख़न्ने मिंख़र का अक्कुन गोहरार के, जय चाला। जय चाला। ख़ोख़न एरके अक्कुन ख़न्ने मिंख़ा, है ना? देख, होरमर ख़न्ने मिंख़ा और तेंगा भीतरे जिन तक बड़बड़ नन्ना मल्ला। नाम सोचदत कछनखरोत होले भर शक्ति ख़क्खरो नहीं। हमको अंदर से बात नन्ना, भीतरे से बात नन्ना। भीतरे से बात नन्ना। और जो भी नीम सोचआर की ना बरचकादर, शांत मना, फिर बैठ के ज्यादा फिर यदि तो माना साधना मतलब महसूस नना, कत्था कछनखरोर बड़बड़ ननोर महसूस नना पोल्लोर चाला आयो। बारो इसन अन्नु पोल्लोर नना महसूस नना। पहले इतना से अपना अपना दुख की, तकलीफ की, समस्या की, नौकरी की, चाकरी की, बाल बच्चा चाहे, निंग्है एड़पा नू, निंग्है ख़द्दस के दुख रई, निंग्है तकलीफ रई, निंग्है तकलीफ रई, निंग्है रोग, दुख, तकलीफ, मान भंगा लगी, तरह तरह के समस्या रई, उलझन रई, परेशानी रई, यानी कोर्ट कचहरी, तमाम तरह की अंदाजी शैतानी, सुल्तानी हरकत मंजकी रई, आलर की शैतानी हरकत मंजकी रई, हुरमिन तेंगा, हुरमिन तेंगा, हुरमिन तेंगा, और इस तरह तेंगा के बाद नू नमा गे हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, जितना भी जय श्री सीता ककड़ो लाता। जय धर्म कंडो। जय धर्म बिल्ली। जय धर्म बिल्ली। धर्म की शक्ति। धर्म की शक्ति। और धर्म की बिल्ली चिके। धर्म की बिल्ली चिके। धर्म तरा मान बकरो। मान बकरो मने मजबूती चिके। मजबूती चिके। भाव चिके। भाव चिके। जय श्री सीता ककड़ो लाता। अक्कुन छोटा सा ओन्टा भजन मनो, लेकिन कंट्रोल ननका, कंट्रोल ननका ना। अधिक बार फिर से जय जय चाला। हे धरती आयो, हे चाला आयो। अपना कंट्रोल ननके सवारी वाला। जय धरम। तो बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना कर्मी उराँव धरम आयो गही उपवास का दिन की रहचकी है? 5 दिन की। और शांति धरम आयो गही उपवास आज 3 दिन की। इन्ना सिरासीदा ककड़ोलता दर्शन यात्रा स्थान नू पुरखर घटन तोड़रआ लगी, तीर की जो तोड़रआ लगी आद भजन की साथ नू। जय। अक्कुन ई भजन की खेल अस्सु नम्है विनोद धरम बाबस और डंडी की अगुवाई नू नम्है पिंकी धरम आयो, शांति धरम आयो, और संगे संगे मंजू आयो, मंजू आयो, मंजू कहाँ बेद्दा जाता? मंजू कहाँ हो? मंजू, कहाँ गेलो मंजू, कहाँ खोजबे? मंजू एरा बेद्दा हो? लगे जय चाला, जय चाला, जय चाला। मंजू कहाँ खोजियो? ये जगह रहे दादा, इधर के बोला। मंजू हो को मंजू? जय चाला, जय चाला आयो।